सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं बैसाख री, के बांदरी बैसाख नाई, एक बेटो 78 पोता पाई। तो बांदरी सुबह सुबह किकर तो वा बैसाख नावने जावे, और राजा साहब भी बैसाख नावे। तो राजा साहब मन में विचार करे रे, म्हारूं पहला कुण नावे? तो बिन बांदरी ने किकर मेलां पकड़न लावे और बिन लड़को जलमे। राणियां ने रीस आवे तो लड़का ने लिजा उकड़ी रे माई बूर देवे। तो एक प्रजापत जावे माटी खोदने, तो बिन उकड़ी रे माथे किकर बिन लड़का ने लादे, किकर लेन आवे, एन किकर बिन पाछो बड़ो वो प्रजापत करे। जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। बांदरी बैसाख नाई जको इत्तो बैसाख माता तूठिया, बैसाख देवता, तो मानखो तो नावे तो घणो ही फल मिले। जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो वो एक शहर हो। अच्छा, एक शहर हो। एक शहर बू, बठे राजा साहब रेवे। राजा साहब रेवे। तो बैसाख रो महीनो आवे नी बू। हाँ। तो राजा साहब रो काई नेम हो। हाँ। के भाई बैसाख नाऊं मैं खुद ही। बैसाख नावणो नेम हो। बैसाख नावणो नेम हो तो बू राजा साहब 4 बजते उठता। उठता। अच्छा। बे सीधा बू समुद्र में जान स्नान करता। करता। तो वो बठे काई करे के राजा हूं पहला एक बांदरी। बांदरी ही। बा स्नान करे। करे। तो राजा साहब एक दिन स्नान करने गया, दो दिन गया, ने राजा साहब मन में विचार करियो रे, एड़ो शहर म्हारूं बत्तो कुण है? कुण है नावणालो? नावणालो। अच्छा। भाई मैं मोटो हूँ राजा। हाँ। एन मैं प्रजा पालनिया, पराया दुख काटनिया, मैं म्हारूं मोटो कोई है को नी नगरी में। नगरी में। हाँ। मैं राजा बाजूं। बाजूं। एन म्हारूं बत्तो कुण स्नान करणी होय? करणी होय। तो बू राजा साहब हाली बाळदी मुस्ती घणी रेवे। रेवे। जिनने कियो भाई निंग करो के बी नंदी रे मायने। ओहो। हिनान कुण करे म्हारूं? पहली जगह जाओ, पोरो देवो। पोरो देवो के। अच्छा। जको हिनान करे नी, हाँ। बिन म्हारे खन्ने लिया जो। म्हारे अठे लेन आजो के। हाँ। तो वो एक दिन पोरो दियो, दियो। तो बा बांदरी बेगी बेगी जान हिनान करबा डाला माथे चढ़गी। चढ़गी पीपली माथे उतरी। पीपली माथे। अच्छा। तो बे हमें हगला देख के बैठा बैठा। हाँ। कियो रे अठे तो कोई आवे कोनी हिनान करने। हाँ, मानखो है तो कोनी। है ही कोनी मानखो। राजा साहब के म्हारूं पहला कुण हिनान करने आवे? करे है। वो राजा साहब आवे दूसरे दिन भळे हिनान करने। हाँ। बा बांदरी तो आपरे हिनान कर चिकोल। ओहो, फदक देने। फदक देने ऊपर चढ़ दे। जावे है। तो वो हमें वे राजा साहब के बात काई है? काई है? थाने निंग करने मेली। मेली। भाई थे तो निंग ही करो कोनी। ओ, आज मैं जाऊं। ए थारूं पहला के म्हारूं पहला हिनान भळे करने वालो कुण? कुण है? थे जाओ के तो निंग करो, जको जनुस हिनान करे बिने पकड़न लेन आय। आई जाओ। तो बू भळे बे बावड़ा गया, कियो रे राजा साहब आपां टिकण दे कोनी। हाँ, हाँ। एन हालो आपां भळे निंगे करां। करां। धके जावे बून बे हमें निंगे राखे। राखे है। तो बा तो बांदरी तो फद देनी आ हिनान परा कर। ऊंची चढ़ जावे। ऊपर चढ़न लागी, के बे हाली है बाळदी आ जो पकड़ ली। पकड़ी है। पकड़न बिन गाली गाल दीदी। राजा साहब आवे हिनान करने। करने। कियो राजा साहब, राजा साहब, थे के वो कुण हिनान करे, थारूं पहले तो आ बांदरी करे। बांदरी करे है। तो इन बांदरी मेलां में ले। या। मेलां में ले लो के। हाँ। आ नित रोज म्हारूं पहले नावे के बैसाख। नावे है। जको इनने लेन हाल। जाओ। तो वो बैसाख रो महीनो लागतो न बा आई बैसाख करती नान। हाँ। अब बांदरी ने लेन जाता। रिया। तो हमें राजा साहब वो आप हुए नी, हाँ, उठे ढोले रे पगे इने बांधी है। बांधी। हाँ। तो वो राजा साहब थूके न बा चाट जा। चाट जावे। थूके न बा चाट जावे। यूं करता करता वो बिन बांदरी आशा रहेगी। आशा रहेगी थूकरी। थूकरी। एने के वो सतजुग रा पोरा हा। पोरा हा। हमें वो वां राणियां ने ठा पड़ी। ठा पड़ी, मोटो पेट दीस्यो। राणियां कियो रे इने बांदरी रे मोटो पेट। ठीक है। एने जे इने बाल बच्चो होगो नी, ओहो। तो इनो मान बद दे। जाई। आपां ने कुण चाई? कोनी चावे। पण देखो देखण किकर वे के। वे। कदी कदी तो राजा जावेला नी बारे। जाई बारे। तो वो राजा साहब ने ठा पड़ी, कियो रे म्हारे बांदरी रे बाल बच्चो है। राजा राजी है तो बे ही है। के भाई छह राणियां है। जिकने है ही कोनी। एक ने बाल बच्चो कोनी। हाँ, हाँ। एन बांदरी लड़को जलमी जण काई चाईजे। चाईजे। तो राजा साहब कियो के ए बांदरी, मैं जाऊं के कोई भ्रमण करने। हाँ। एक दो दिन घनायतर जान आऊं। जान आऊं। थारे दुखो पाछो लाग जा नी। हाँ। तो थू ए नगाड़ा पड़िया। ओहो, ए बजाई दीजे। ए तू बजाय। दे दे। राजा नगाड़ा लान मेल दिया। मेल दिया। थारो वो नगाड़ा डाको लगाई नी। जण मैं आ जाऊं। तो मैं कठे ही हूं तो आय जाऊं। तो कियो वा की कोनी। हाँ। हमें बू बे नगाड़ा मेल दिया। मेल दिया। एन आगे बू जिंदूर बोली में हमजता न बू बोलती। बोलती। हमें बू बात तो थाने ठा ईज है, बांदरियां रेगी, केवत में केड़ी गई बांदरी न बिच्छू खाईगो। ओहो, कने कने कूदे बात। राजा साहब बू भाग डाकण गी कोनी एक दो खेत। ओहो। एन बा तो कणी तो इन माथे कूदे, कणी इन माथे, फदक फदक डाका ठोके। नगाड़ा बाजे। नगाड़ा बाजे, राजा कियो रे बांदरी दुखणो हरू है। हलो पाछा। राजा साहब तो बू घोड़ो ले एन पाछा रवाने। पाछा आवे न धके बांदरी जी बाई। बे दांत काढ़ ही ही करन बेगा। राजा कियो ए बांदरी हो न बिच्छू खायगी। बांदरी न बिच्छू खायगो जो बांदरी रा नांव पर झूठा थोड़ी है। केने बुलाई मने पाछो? के तो मैं जाणूं राजा साहब पाछा आवे के नी आवे। मैं तुमार लियो के। हमें बू राजा साहब तो रिया बळन पाछा रवाने। कियो कटे दुख ने पड़िया ने कटे आ तो जिंदूर है। आपां पाछी बुला, आपां पाछा बुलाई लिया। तब वे राजा साहब गया न हमें राजा साहब पहुंचे ही कोनी, भगवान री कुदरत हुई। एन दुखणो हरू हुयो। हमें बांदरी तो डाका दे दे, दे दे ने बने कई हेगी। बने नगड़ा ने फोड़णी हरू हेगी। तो राजा कियो बात ये करे। झूठी है। बात तो झूठी है, बारे पाछा गया नी ने मारे ही ही करन बैठ जी। हमें राजा साहब हाथ मान्यो कोनी। हमें बू अड़ने बाने राणियां ने ठा पड़ी। राणियां के हो न मती हो। हालो देखणे आज बांदरी दुखो पाछो है। राजा घरे है नी। आपां रो डाव। तो बू बठे गया ऊपरे मेलां माथे बे पांचू छेऊ ही। एन कियो काई बांदरड़ी? तो के मारे दुखे। के थारे आंख्यां रे पाटी बांध। टाबर जलमे नी जण आंख्यां खुली नी राखणी। हैं, के आंख्यां खुली नी राखणी। तो बू दासियां ने तैयार राखी बा। दासियां ने कियो केजो मती, ठींगळो लाजो, एन मां केवे ज्यूं करजो के। दासियां कियो की कोनी। तो राणी आगे दासियां कठे जावे। हमें छेवां रो मन बदलियो तो बोई ज। हमें छेऊ निंगे राखे ने बू भला हीर को ओ धापड़ो जो लड़को जलमियो। कंवर जलमियो ने कियो कंकर पत्थर लाओ भाटा के। हटके लान नाख दो मुंडा के इने। एन इने लड़का ने आंवळ नाळा हमेत ले जान उकड़ी में बूर ना। दासियां ने कियो। दासियां दौड़ी दौड़ी जान बू उकड़ी रे मायने बे हिजी ले जा। एन बो ठींगळो न बूर ना आय। तो केन बू मारणे बीच तारणे बतो। बा तो बैसाख नायोड़ी। बिने बू बैसाख साथ देवे, विष्णु भगवान साथ देवे तो बो लड़को काऊं मरे? आंख्यां खोल बांदरी री के थारे कठे पड़िया बेटा? ए भाटा न ककर पत्थर है। बांदरी जाणे भाई हचाणी कोनी हेला। के बात तो नी, इतनी भाई। हमें बू यूं करता करता राजा आवे दो चार दिन पाछा। राजा साहब रे एक दो जणे हाली बाळ दिन कह्यो राणियां के जाओ राजा साहब ने बधाई देवो के थारे तो कोई लड़का जलमिया, कोई बात नी, बांदरी भाटा जलमिया। बांदरी रे कद बेटा है उता? हुणियो काई? अड़ने बू हमें वे काई करे बिन प्रजापत गांव रो। बो उकड़ी माथे हमें न्याव पकावे पछे। कचरो लेन आवे, न्याव पकावे जण लेन आवे। तो बू उकड़ी में जावे सुबह सुबह बेगो बेगो। अड़ने बे बूरन गी जी दासियां। एन बिन आवाज आई बिन मायने। रोवे। दासियां ढकीज्यो कोनी मुंडो। कियो रे बळंदो, आपां क्यों मुंडो ढको? आपां अठे नाख दियो तो कलमीजन मरजी। बू बो मुंडो उगाड़ो, बे दासियां हळपड़ाई दौड़ी पाछी। एन आंवळ नाळा हमेत बो लड़को ठींगळा रे मायने। एने बो कुम्हार फट देणी ऊंचाई। कियो रे आपां ने भगवान तूठा। आपां रे बाळ ने कोई बिचियो। आपां ले जान आपां री राणी, आपां री लुगाई ने दे देवां। तो आपां मोटो कर। बेटा री माटी। हार आपां हारो आय। तो बू बो तो हटके ही लेगा, कियो कोई हुण ले कर ले। बेगा बेगो ले जान कियो ये हटके माथो खुलो कर ले। ए लड़का लेन माथे माथे हू। के दूध नी आए, आपां रे बेमाता मते आवाणी। दूध अजी तू हुए जी की बात कर, मैं थाली बजाऊं। आपां रे गांव रे बारले पार ढाणी है कि नी ठा है को। तो मैं होरो केऊं भाई मारे लड़को जलमियो। बिने हाण एन थाली बजावणा हरू हियो। ठण, ठण, ठण। तो कियो रे प्रजापत रे लड़को जलम। के बढ़िया भाई, आ तो बधाई जेड़ी बात है, गांव खुशी हुयो। भाई, आपां रे एक घर बसता दो घर बसी। बे राजी है तो बे ईज। हमें बू अड़ने काई करे, राजा साहब उठावे। एक दो जना हमें दौड़न कियो के आप कहता लड़को जलमी। लड़को छोड़ कोई लड़की हुई न कोई लड़को। बीने तो भाटा जलमिया। तो राजा मुंडो उतार। राजा साहब कियो रे हाचाणी जिनावरां रा कठ बेटा पड़िया। तो राजा साहब तो हाच मान। क्या की बाळो इन बंदड़ी ने। बंदड़ी बैठी आपरे। रोटी टुकड़ो राणी ने के नाख दो। ए छो बैठी के। तो वो राणी रे पाछो मान बधगो। हमें वो यूं करता करता वो लड़को तिल बधे, जव बधे। विने हटके बड़ो हुयो वो मोटो। वो 5, 7, 10 बर, 15 बर हुयो। पण वो राजा रो लड़को कम कोनी बू। इत्तो फूटरो घड़ी देखे जड़ो। तो वो कोई मटकियां लेवण जा पाणी री नाडी में, तो वो तो कांकरा फेंके, कोई री मटकी फोड़ दे, कोई रे भांडा फोड़ाई देवे, कोई रे पितरिया फोड़ाई देवे। न्यू करता करता हेंग लोग दुखी होण लागा। राजा साहब आगे फरियाद लेन जाता गांव री प्रजा। कियो राजा साहब, के हाँ, के एक नीठ एक बार प्रजापत रे लड़को जलमियो घणा सालां हूँ, जको बो तो मारे नित रोज मटकियां फोड़े। मैं तो मारा ने। तो के भाई थारे छे जी मटकियां मारी ले जो अठूं। मटकियां दे दी तो बो तो ही फोड़तो नी रेवे। बड़े बू फरियाद ली जावे राजा साहब ने री आई। कियो प्रजापत ने जान केजे के अठूं थारी ढाणियां उठाई। थारे कठी जान रेवे जठे रे जा। मारी प्रजा इतनी दुखी हुई, थारे कंवर जलमियो नीठ है के। एड़ो कोई मारे जलमियो जो राजा रो कंवर थोड़ी है जको। है तो प्रजापत रो लड़को नी तो अलपतो। बुन बुटू कढ़ाई। बे बू एक दो कोह आगा गी परा। दो चार कोह आगा गया। उठे बू आपरे ढाणी मांड एन उठे रे। तो बू उठे काई करियो है, गांव रा बाछड़िया भोळा। वो प्रजापत कियो भी मारे लड़को चराई लाई। वो गांव रा बाछड़िया चरावे, चरान लियावे बू, महीने महीने पगार दे देवे। यूं करता करता बू, वो बैठो बैठो लड़को, अड़ने बू वो लड़को, वो होशियार। वो कियो रे, अपारे पिताजी रोजीना मटकियां घड़े। एन आपा नी है तो काचो करवो ले जावां बढ़िया। मोटी मटकी देख ले जावां, जो भरीजे नी जेड़ी। एन आपा यूं करां के अठो तो ठिंडा कर दां। वो तो मनु बैठ बैठो आपरे ही करे, कळे रमतिया करे। वो मोटी मटकी घड़ेड़ी। हम भाई, वो तो प्रजापत मोटो करे, बीने पिताजी माने वो लड़को तो। वो कियो, पिताजी, मने एक काची मटकी देवो कोरी। हैं, के कोरी मटकी दे दो, एक पीतळ रो चक्कू दे। तो काई करी बेटा? के मैं उठे बाछड़िया चराऊं, मैं बैठ बैठ रमतिया करूं। तो पीतळ रो चक्कू आवतो न बू तीखो तीखो। वो लेन जातो। वो बू बाछड़िया चरे। एन बैठ बैठ फूटरो बिन चक्कू जगह जगह ठिंडा करे। अठरो तर ठिंडा करिया। एन बिने ठंडा पाणी भर रे। रोजीना जावे, रोजीना बीबड़ी कूट दे। जण बात भरीजणी जे। अड़ने बू समाजो गयो जको अठोत्तर लड़कियां। बे छाणा चुगने लड़कियां जावे। बे छाणा चुगन री बू तो जेठ बैसाख रे कित्ता तावड़ा पड़े। माथा फाटे जेड़ा बू तो अड़ने बे लड़कियां तिरी हुई तो बे तिरा मरे। के कियो रे तिरा मरा मरा आपा हा नीर जाई। ओ लड़को है प्रजापत रो। इनकन हालां पाणी ला दी के। थोड़ो थोड़ो हालां घूंट है नी। तो ही घणो नी आपा मरे। बे अठोत्तर लड़कियां गी बू। कियो मने पाणी पाओ। के कुमार लड़का मने पाणी पा। के जद पाणी पाऊं, ओ काचो करवो है। हात फेरा दे दो न पाणी थाने पाए। नी, एक गुटको ही नी ले रूं। हात फेरा खावणा, अठोत्तर लुगायां हो थे, अठोत्तर छोरियां हो, अठोत्तर ही हात फेरा खाए। तो थाने पाणी पाऊं, नी मैं तो नी पाऊं। तो एक दो जणी पाछी पाछी हिरकी। कियो रे, आपा हात फेरा केकर खावां इने? तो पांच चार जणी कियो काई है जको तो है माटी रो ठांव, बर्तन। आपा मरती मर जावां, अठे काई मिनख थोड़ी है जो फेरा खावां, हमार खाई लेवां के। जण बे लड़कियां कियो बाकी है कोनी भाई। ए छह हात फेरा खाई तो आपा ही खाई लो। हात बू अठोत्तर बे तो हात फेरा खाई। एने बू अठोत्तर छोरे ने पाणी पाए। तो मटकी भरोड़ो कम कोनी हो। हेंगा ने पाणी पाई दी, बे जाला ऊंच ऊंच। एने आपरे घर जाती। अड़ने बू बार माई थवा काढ़ावे। कियो भाई आपा लड़कियां मोटी हैगी। ए लड़कियां ने पनाय। तो बू हवा काढ़ावे, हवा नी रे नी। हवा उगड़े कोनी। गांव गांव ब्राह्मण देवता बुलाई लिया। तो ही हवा निकले को। अड़ने बूढ़ा मासा बू, 100 बर पुगोड़ा, एक डोकरी। बा कियो रे बेटा के हाँ, के आज मैं गूंगी बेरी बण जाऊं। जो आज आं लड़कियां रे कने हूँ मैं। ए कांई बातां करेगे। तो कियो बा, हुजो माताजी। तो अब बा कियो बेटा, मैं तो हूँ बोळी, हुणजे कोनी। एन आंधी हूँ, रोजीना थे थारा माईत बापा कने हुवो। आज मारे कने हुजो बेटा, मैं बातां केऊं थाने हकरी। तो कियो बा, कीं कोनी, थारे कने हुजां दादी सा। तो एक दो लड़की बू बिण कने हुई। हमें बू कासी रात गी, बे तो ठागो कर नींद ले। लड़कियां कियो देखो दादी सा नींद में है के जागता। धके देखे कियो नींद में है। के बे बातां वो करण लागी दोनों बहनां। कियो ए बेन, के हाँ, आपां अठे तो छोरियां ही। आपां हाली बळीता ने। छाणा चुगण जाला तो आपां कर लिया। एन आपां तिर कित्ती लागी। आपां वो कुम्हार रो लड़को बैठो, उण कने हाली जो आपां पाणी पीवण हाली, वो पाणी आपां ने पायो कोनी। है के वो प्रजापत रो लड़को आपां ने पाणी नी पायो। वो कियो हात फेरा खाय लो इण करवा रे, पछे थाने पाणी पाय। आपां 78 छोरी न 78 छोरी आपां तो फेरा खाय लिया। एन बाद दादी सा दिन उगो। एन बेटा ने बुलाया के बेटा, बेटा। कियो कांई? के हवा कठूं उगड़े? के क्यों? के तो 78 छोरी है, एक दो कोनी है। बाने पूछो जान थे हवा कढे हो, कढे कांई? के क्यों? के क्यों कांई, ए काचा करवा रे, वो प्रजापत रो लड़को बैठो रो नी कांकड़ में, ए फेरा खान आयगी। उठे नारेळ भेज। एन लड़कियां हुणियो रे, आपां रा दादी सा तो ठागो करन हुता। दादी सा हुण है। हेंगा ने पूछ्यो बू 78 बहनी लड़कियां, जिणने बापां ने हेंगा ने पूछ्यो। माईतां ने पूछ्यो, भाई थाने हवा नी रिया? के म्हां तो फिर फिर काया हैगा, बायां रे एड़ा कांई करम है। हवो तो उगड़े को। के हगळे आपां नारियल ले लो। हाल प्रजापत रे घरे एक लड़को है। उणने नारियल देन आय। हमें बू राजा री लड़कियां न हमें बू आपरे बे 78 बार लड़कियां रा बाप नारियल लियोड़ा, एने सब जावे। प्रजापत कियो रे, कोई म्हारो बेटो लड़ाई करन आयगो, झगड़ो करन आयगो, हाथ में नारियल लियोड़ा ने कीकर आवे? आज घोड़े चढ़ी मौत आय। डरिया वे प्रजापत। आवता ही कियो गनायतां राम राम, गनायतां राम राम। कियो केणा राम राम करो? के थारा बेटा ने मैं नारियल झिलावां। तो के एक झिलावे, दो झिलावे, इत्ता कित्ता नारियल है? के जित्ती कित्ती म्हारी लड़कियां है जो थारा बेटा ने। तो वो बिने हास नी आयो प्रजापत ने। कियो हकीकत में झूठी बात कोनी है। थारो बेटो काचो करवो लिया बैठा, एने म्हारे ए लड़कियां हेंग भोले भोले फेरा खाई लिया। तो बू धूमधाम बढ़िया जान छड़ाई। एन 78 लुगायां लेन आय। तो बू कोई राजा महाराजा री लड़कियां। ए देख डंक, डायजो, हाथी, घोड़ा, घणा ही दिया वाने। क्यों पूछो बातां? तो घर में मावे कोनी जिको डंक डायजो दे। बिने कुम्हार घर में मावे कोनी, वो दासियां हाथे दीड़ी, कोई लड़कियां रे तो इत्तो मान सम्मान बधियो तो बो ही बधियो। अठीने वो लड़को हुतो राजा रो नींद में, वो तो राजा रो लड़को ही जो। नींद में हुतो न विष्णु भगवान जान हेंद रूप धारण करन दर्शन दिया। कियो लड़का, जागतो है के नींद में? कियो बाबजी, आधो नींद में आधो जागतो। तो जागतो आधो नींद में है नी, जणा तू कुम्हार रो लड़को कोनी है। के जणा बाबजी? के जणा कांई, तू राजा रो लड़को है, थारी माँ बांदरी है, थारी माँ बैसाख नाई है, एन जणा तू भला हीरको जलमियो, और थारे दूजोड़ी मावां ने री आई, जको थने ठींगला में घाल न उकड़ी में बूर। थने वो कुम्हार मोटो करियो, एकदम कुम्हार ने कहजे मती। है के एकदम प्रजापत ने मती कहजे। थारा पिताजी ने कियो नी तो दौड़ो आन मर जाला। पण थू ठागो रचा, एन कहजो पिताजी गांव हालो। गांव जा उठे, बढ़िया गांव निवजे। नगरी निवत, एन थारी माँ ने उठे बुलाजे। बे हाँ, छह राणी आ जा नी, तो पहला पगां मत लगण दे थारी राणियां ने। थारी आवे नी माताजी, जण बढ़िया होळे हिणगार करा, एन बिने पगां लगाजे, और बिने सूरज हामी ऊभी राख, एन कुम्हारी ने ऊभी राख दीजे। 32 धार आन थारा मूंडा पड़ जी। एन वो लड़को राजी हुयो। ओहो, भला भगवान, जणा सुबह जावां रवाने एन। तो के सुबह जातो थारा पिताजी ने माताजी नटे तो तू नटजे मती। एन थू वाने लेन रवाने। बे डरेला। पण थूं डर भंगाय। केजे मती बापड़ा ने, के दियो नी तो बे दौड़ो आन मर। तो वा की कोनी। राजा नी, बे प्रजापत न, बे थारा माताजी पिताजी हैगा, बी मोटा करे जणा। जण कियो कोनी केऊं। हमें दिन उगो न बू बे 78 राणी बां हगळा ने कियो के आपां गांव हालां। तो कियो पतिव्रता भला कठे गांव है? के ओ गांव कोनी, शहर है परो। अठे तो अठे तीन आयोड़ा। आपां उठे हालां। तो आप राणी ने हेंगां ने हमजाई। कियो भई मैं राजा रो लड़को हूँ। अने केजे मती, मारे माँ बाप है, ई मारे धर्म रा माँ बाप है। बात करजो मती थे 78। कियो नी करां। एन मैं नगरी निवतूला, एन छह राणी आवेला, बांणे पगां मती लाग, बे मारी मामा है। पहला मारी बांदरी आवेला, बा मारी माँ है। उणने पगां है कि विने पगां लागजो। तो बू बार 78 री एक एक लड़को जलमगो उठे। बे रिया 9 महीना ताई। तो भगवान भला हिरका देवीजे। हमें बू हेंगां रे लड़का लियोड़ा हाथां रे मायने, एने बू रथ घोड़ा पालकियां घणी। बे तो आपरे फूट रथां रे मायने हेंगां ने बाण लड़का ले ले। एन कियो पिताजी माताजी आपां रे गांव। ए बेटा राजा साहब आपां ने काढ़ दिया। हमें कठे हालां? के थे चिंता मती करो, बे मैं जाणूं मारो काम। थाने कुण की रेकोरी नी देवे। आपां रे गांव हालां, नगर निवतां, जिमावां, एन हेंगां ने ठा पटकां के वास्ता रे मांई लड़को तो लड़को ही जी। आपां ने उठूं कीकर काढ़िया के? बू बायनो बणान ले माँ बापां ने, एन आवे उठे शहर में। बाजा बाजे, बू हाथी, घोड़ा, डंक, डाईजो, मवी कोनी देख्या वे, ते कोरी भाम में बेवे। जितो कितो दियोड़ो कम थोड़ी दियो, डंक डाईजा हाथी घोड़ा। तो राजा साहब ने ठा पड़ी, बाजा बाजे, राजा साहब कियो रे धड़ो आ। धोळा दे पर राजा साहब कियो रे, हम ही जाऊं है उतरी आटी लेन। तो धाड़ा आवता नी पूछन राजा साहब हाथ जोड़न ऊबा रेता। एन बो लड़को मन में विचार करियो रे, बे मारा पिताजी आवे जो। ए गांव राजा ए जे, ए मारा पिताजी है। के वो लड़को चार पांवडा दे हामी, हामी जान प्रणाम करिया। कियो के बे राजा साहब कियो भाई थां कोई डाको डालने आया, धाड़ो करने आया? कियो मैं डाको डालने आया, कोई धाड़ो करने, मैं तो गांव नगरी जिमावां। मैं तो बेता जावां हां, मारगो हां। एन मैं नगर। राजा राजी अच्छो जिमाओ तो भाई आप धर्म काढ़े आपां क्यों ना दां? तो कियो थारे बागां में डेरो तो दे दो भाई। अड़ने बू काई करे, पूरी नगर निवत दियो। हेंग जीम लिया ने कियो भाई जितो कितो मानखो हगळो आईगो। एक ही घर जाजो मती, होना री देऊंला मोर। हगळा जीमे जीमे अठे बाग रे मांई ठोड़ ठोड़ बढ़िया तंबू तणाई दिया। हेंग मानखां ने बटाण दिया। तो कियो हेंग आयगा। के वो लड़को कियो, हाँ, हाँ। राजा साहब थारे घर में हेंग राणी आयगी? तो कियो मारे हेंग राणी आयगी। के कोई थारे मेलां में कोनी? के एक बांदरी है। तो बीने लावो। बुनी एक मोर आई, बिण लारे क्यों? भाई थाने तो भाई राणी जे। वो लड़को केवे, राणियां जो कयोड़ो हो आपरी खुद री लुगाई ने बे। कियो भाई बा बांदरी आवे जो हगळी पगां लागजो थे। तो बू बे हगळी बैठी पड़दा रे मांई फूट री 78। एन बा बांदरी ने लेन आवे। हांकळ पकड़ेड़ी, एन बांदरी ने लेन उठा। लड़को मांई बड़ियो आपरा पड़दा में। कियो हमें मारी माँ आवे। हमें बू बे ले ले लड़का हाथ में लियोड़ी ने 78 ही आई बारे। हगळी हमें अड़ने बे राणियां बैठी छेई। अड़ने पूरो शेर रो मानखो बैठो। एन पगां लागणी हरू हुई बांदरी रे। एन वे राजा देखे। राजा मन में विचार करियो रे बात काई है? मारी राणियां बैठी घड़ी देखे जेड़ी। एन बांदरी रे 78 लुगायां। एन इने कुण है आ, काई बला है? बे तो फट देणी मांई बांदरी लेन जाती। बांदरी ने लीजा बू बढ़िया ड्रेसां पेरा। एने गेणो होनो पेणा ना फूटरी बांदरी जगाजग करती बारे आई। कियो बांदरी ने कियो आप सूरज रे मुंडे ऊब। कुमार कियो रे, आ काई बात है, लड़को मारो। एने बा बांदरी के बेटो मारो। तो बा बिने काई कियो प्रजापति री लुगाई ने, कियो भाई लड़ो एक ही मती। वो लड़को के लड़ो मती थे, थे दोनों सूरज सामी ऊब। वो राजा साहब देख के रे, वो न मती वो लड़को मारो है। राजा साहब रो मन ढुले जाणे लाड कर लूं, राख लूं, इने एज कर लूं। अने हगे उणियारो आवे ने शहर रा लोग देख के रे, राजा रे उणियारे वो लड़को ने है कुण? एन एके में मारग बेतोड़ा। तो वो बिने प्रजापति री लुगाई ने उबाण दी। एन अड़ने बा बांदरी ऊबगी। हाँ, बढ़िया ड्रेस पहने। तो 32 धार छूट में लड़का रे मुंडा पड़ बोबा री। जणा वो लड़को बोलियो, आज म्हारी माँ रो बोबो मैं धाप छूं दियो। राजा साहब वो कानड़ा खूं हाथां में आ। राजा साहब ने री आई, तलवार काढ़ अने राणियां ने कियो, थारा माथा हेवे जेड़ी बात बताओ। ए 32 धार इण मुंडा रे मांई छूटी ने ओ लड़को म्हारो। एड़ो धोखो कीकर? हमें बू बे छेऊं ही पगां पड़ी, बाबूजी थारी गोरी गाय हां। अने मां जाणियो बांदरी रो मान सम्मान बध, अने म्हारो मान हट जी। जण के बांदरी बैसाख नाई एक बेटो ने 78 पोता पाई। जको आ बांदरी बैसाख नाई जको एक तो म्हारे वो लड़को हुयो, अने 78 म्हारा पोता। बांदरी बैसाख नाई ने 78 पोता पाई। अने थे एड़ो धोखो कीकर? तो थाने लड़का ने मोटो करणो चाहीजतो। तो मान सम्मान तो मैं बेड़ो बेड़ो राखतो। अने म्हारा लड़का ने 12 साल तांई तो म्हारे बापड़े आ मोटो करियो। पछे यो लड़को बदमाश हुयो जण मटकियां फोड़ी जण मैं देश निकालो दिरायो। पण म्हारे भगवान भेळो, मैं बैसाख नायो ने म्हारे बांदरी बैसाख नायो जको आडो आयो। जणा बू बाने राणियां तो थोथी भींतां में छूणी। अने बांदरी रो मान राखियो। अने बे 78 राणियां उठे मेलां में कठे होरा ने बाणू ने कठे उठाणू। तो बू केवत में के नी, बांदरी बैसाख नाई एक बेटो 78 पोता पाई। तो मानखो नावां जको ई भगवान री कृपा हूं घणो ई फल मिले, बा जिनावर नाई जको इतो फल मिलियो। तो ए बैसाख देवता बांदरी ने फल मिलियो, जेड़ो सकल ने मिलजो, अन्न धन रा भंडार भरजो, लाख लक्ष्मी देजो, सुख संपत्ति राखजो, जोड़ा अमर करजो। तो अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल में तो आप पहली बार आया, सदस्य जरूर जुड़जो सा।